टाइम ते रोटी खाने टाइम ते सो जा टाइम ते गल करके टाइम ते मिलना वो टाइम ते रोटी खा टाइम ते सो जा टाइम ते गल कर टाइम ते मिल जे रात नू जाना बाहर तू सोनिया मुंडे नाल क्या कर 1 2 3 check तू ही तू ता है तू सोने अपना ख्याल रखिया कर मेरा तू ही तू ता है तू सोने ख्याल रखिया कर yo